धर्मी दयालु दाई वो, मोर धर्मी दयालु। दे दे। हैं? तोरे घरे नहीं। अरे चल भाई, चल तू आगे बढ़बो। ओ बाबूजी। ये तो हमरे घर में अंदरा। अरे, धोखा हो गया भाई। चल, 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 चल। बाबू। हाँ, हाँ, हाँ। अरे, वहाँ छोड़ देना, भूपेश बघेल घर राड अउ सीमेंट 20 बोरी। 20 बोरी ल काय करी? सेप्टिक रूम बनाही कतो तब। 20 बोरी ल काय करी बोलथस यार ती? अउ ओकर यहाँ छोड़ दे, हमर यहाँ विधायक घर छोड़ दे, संगीता घर, गिट्टी पाँच ट्रक, ओमन सड़क बनवात होही कर। तोला का करना बे? हाँ, हाँ। अउ उहाँ भेज दे। अंबानी अंबानी घर नहीं चले भाई, हमर काम है, इही कर चलथे। ओतेक दूर कहाँ जाबो यार, जब हमर धंधा इहिंचे चलत त। आँखी रहितिस दीदी, मैं काम बुता कर। पसारी हाथ वो, बाबूजी। हाँ, हेलो, अरे चेक बनवा देबो, चेक भेज देबो। ऑनलाइन काम चलथे भैया हमर। ऐसे थोड़े यार, लंच फंच, चिल्लर धरे घूमत रहिबो हम। बाबूजी। बाबूजी। अरे का यार, का बाबूजी है? भूखे को रोटी दे दो बाबूजी। अरे भूखे मुखे के लिए कुछ नहीं है यहाँ, सब ऑनलाइन चलथे, ऑनलाइन खाना, ऑनलाइन जाना, ऑनलाइन आना। ऐसे मत बोल बाबूजी, आज सावन सोमवारी है, भगवान भोलेनाथ दया करही। अरे यार, तोरे पैसा ल डारहूँ तब समझ बे, ए दे, हो गए। बाबूजी, कम से कम 20 रुपया दे दो बाबूजी। अरे मेरे बाप, 20 रुपया मैं कहाँ दूंगा? ऑनलाइन काम चलथे, ऑनलाइन होतिस मैं कहीं कर सकता हूँ। मोर पास चिल्लर मिल्लर कुछ नहीं रहा। हाँ, हाँ, ठीक है ना यार। बाबूजी। बाबूजी। हाँ, हाँ। बाबूजी। बाबा। दाऊ जी। अतेक बड़ बंगला के मालिक दाऊ जी, 1 रुपया ला देथव, कम से कम 20 रुपया दे दव दाऊ जी। बंगला से ला लिख देंव का तोर बर? नहीं दाऊ जी, 20 रुपया दव, एक जोड़ी समोसा खा लेबो दोनों भाई दाऊ जी। तो 20 रुपया कहाँ ले दूँ रे? ऑनलाइन काम चलत हे, ऑनलाइन पैसा देथों, पूरा ऑनलाइन ही काम चलत दुनिया के, साले तोरे चलत डायरेक्ट। हाँ, हमर ऑनलाइन काम चलथे यार, ऐसे नहीं। ऑनलाइन? हाँ। ऑनलाइन चलाथे दाऊ जी? तो? तब फोन पे कर देना दाऊ जी। अरे? कैश ला दिखा, कैश ला। अबे कैश ला छोड़, मोबाइल से देख ऑनलाइन कितना आइस। 6 लाख। 6 लाख, 6 लाख। अरे 6 लाख, 6 लाख। अब चलते हैं शिमला।